तो भाई छोरे, वैसे तो इस संसार में खुशियां के जमा भंडार भरे हैं भाई, लेकिन एक नए जीवन के अपने परिवार में पैदा होने के बाद जन्म लेने की जो खुशी होती है, उसका मुकाबला तो करया ही नहीं जा सकता भाई। बाप, दादा, परदादा, यारे प्यारे रिश्तेदार भाई, आज म्हारा भी सूत बैठ जाता है एक ऐसी खुशी में शामिल होने का। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई, कड़े के गए, क्यूकर के यो प्रोग्राम था। पहले एक बार दिन कैंडल मार लिया भाई, सवेरे सवेरे उठते लुगाई मारती रुक्का, बोल्या माणस तेरा अखबार आ गया बाहर। रे मखा लुगाई, आज इतना लाड कैसे दिखाया, बस सवेरे सवेरे तन्ने इन्फॉर्मेशन दे दी। बोल्या फिर तू दूसरा चाह मांगेगा अखबार फिर पढ़ण खातर। मखा या बात तन्ने ठीक बताई। अखबार ठा के भीतर आन बड़्या था, एक बहुत ही प्यारा भाई पहुंच जाता है। बोल्या भाई साहब, मैं भी बकलाणा का हूँ और स्पेशल मिलण खातर आऊँ आपके मामा का गाम तै हूँ। मखा आ जा भाई, चाह पीवांगे। कने को 10-15 मिनट तक गपशप मारते हैं, उसके बाद प्यारा भाई निकल लेता बाय करके। बस जैसे भाई लिकड़्या, बालक बच्चे भी जमा तैनात हो जाते हैं। बोल्या चाचा, हमने भी दे दे आज्ञा। मखा थाम तो डटो भाई, थारी चाची मन्ने ब्लिंकिट करण खातर कही थी किमे साग सब्जी, बोल्या बालकां खातर आलू, गाजर, मटर मंगाऊंगी भाई, मैं तो काढ आया था फोन। मैं थामने चालण की तैयारी पकड़ ली। बोल्या चाचा, जमा कोन खाऊं भाई, चाह पी ली, म्हारा भूख नहीं है पेट के अंदर भाई, पहुंच जावांगे 2 घंटा में कैथल, ओड़े जाके ल्यांगे एंजॉय किमे न किमे नया। लो तो मखा बस जैसी थारी मर्जी भाई, बालक बच्चा ने कर देते हैं बाय। उसके बाद लुगाई ले आती है भाई पाउडर घोल का अपनी डाढ़ी काली करण खातर। बोल्या माणस, काल तन्ने जाणा है, आज करवा ले डाढ़ी काली। थामने तो बेरा है भाई, ना तो अपना पास है नहीं, तैनात हो जाता हूँ डाढ़ी काली करवा के भाई, बड़ जाता हूँ बाथरूम में, नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, उसके बाद लेता हूँ राम के नाम। मैं लुगाई ने भाई ब्रेकफास्ट तैयार कर दिया था भाई, एक नंबर की बाजरे की रोटी तैनात कर दी थी भाई, लेते हैं ब्रेकफास्ट का एंजॉय। उसके बाद काचा सूट गाड़ के आ जाती है लुगाई, तो सूट भाई जमा चिपट के खड़ी होगी। बोल्या ले ले माणस, बता दे किसा के सूट लाग गया। मखा भाई लागणा कोई सौदा हुंदा ही नहीं भाई, तू क्यों खामखा मेरे पे बुलवाया करे। बैठ के ना भाई समझाता हूँ लुगाई ने, मखा भाई कै तो कोई सौदा होया करे भाई, कै कोई सौदा नहीं होता भाई, बीच का कोई सिस्टम है कोनी, थमने नया जुगाड़ बना दिया, किसा के लाग गया है। तो भाई ज्ञान वाली बात तो लुगाइयां का सारी ऊपर के जाया करे, मखा क्यों खामखा भाई बीन बजाए। उसके बाद हाँ भर देता हूँ, मखा भाई कसूता ही बढ़िया लागे सूट, बोल्या कमेंट में भी पूछिए। बता दियो तो भाई कमेंट करके भाई किसा के यो लाग गया भाई, जिस भी भाई बाहण ने बेरा हो लागण का सिस्टम के बारे में भाई जरूर जानकारी दे दियो कमेंटां में। तार के ने लुगाई ने भाई दुकान के ऊपर मैं निकल लेता हूँ सीधा जींद के लिए। बाड़े एक पार्टी में अपने पेमेंट का बड़ा इशू चाल रहा है, बस चला जाता हूँ पहले प्लांट पे, ओड़े जाके बातचीत करता हूँ पेमेंट की। भाई फिर मैं कई दिन खातर बम्बई जाऊंगा, फिर मेरा सूत बैठा नहीं, पीसे दे दो थाम भाई। अगले भाई बताते हैं, बोल्या जी हमने कोनी मिलते, आगे तो हम कित तै दे द्यां। भाइयो मेरा फर्ज तो आड़े तै ए बणा भाई, इस तै आगे थाम मांगो अगले पे। उसके बाद भाइयां ने करके भाई मैं सीधा पहुंच जाता हूँ पिंडारा गांव के अंदर। मेरी माँ के मामे रहा करे भाई, इनने बुला रखे थे, पाछे इनके ब्याह में आए थे भाई। उसके बाद माता जी ने आशीर्वाद दिया था भाई, थारा नौवां महीना छोरा हो लेगा, न्यू की न्यू बन गई। नए जीवन की खुशी में यो प्रोग्राम कर रख्या था भाई, 10 ओटण का प्रोग्राम कर रख्या था मामा श्री ने भाई। सब तै जाते हैं राम राम श्याम श्याम करता हूँ, फिर लेकर मन्ने चले जाते हैं बस सीधे टेंट के अंदर। बोल्या भाई किमे दाणा पाणी खा ले, मखा इब बाजरे के रोट पहर के आऊं भाई, खाया तो कोन जा, बाकी स्वीट डिश जरूर लें किमे न किमे। हलवा घाल के ल्या देता है भाई, बहुत ही प्यारा छोटा भाई, न्यू ज्ञान सा आ जाता भाई, गर्मा गर्म गाजर का हलवा। मखा भाई दो चार प्लेट तो खाणी पड़ेंगी, चाखण चाखण में गुजारा कोनी हो। कनाडा टेंट के भीतर भाई पढ़ण बिठाण लाग रहा था, गाजर का हलवा का नाम लिखाऊं था स्कूल में भाई, तब तक आ जाता रुक्का, बोल्या भाई भीतर आ जा फटाफट, तेरी जरूरत पड़ रही है, बस देख तो ले क्यूकर के कार्यक्रम हो रहा है। भारी है मन तै भाई गाजर का हलवा की प्लेट ने धर देता हूँ, उसके बाद चला जाता हूँ भीतर भाई। म्हारा बोड़िया का पीहर तै आ रहे थे भाई, सारे रिश्तेदार आ रहे थे भाई, माला घालणा थे गधा है गधे। माला का प्रोग्राम खत्म होने के बाद बस जलवा पूजन का प्रोग्राम शुरू होणा था। मखा भाई मन्ने न्यू तो दिखा दो भाई, नया जीवन तो दिखा दो भाई, बालक तो दिखा दो किसा के है। ताता है प्यारा छोटा भाई मोहित, बोल्या भाई बा तो सुत्या है, मखा कोई बात ना, आपां क्यां खातर जगावां थे, मन्ने दिखा दिखा दे। बस चला जाता हूँ भाई, प्यारे बालक ने जाके शुभकामनाएं देता हूँ, आशीर्वाद देता हूँ। ये देर में भाई म्हारी एक बहुत ही प्यारी मामी न्यू बोली, भाई चाल, चालणा पड़ेगा आपां ने तो भाई, दोनों छोरी एकली हैं घर में, कोई सै ए कोनी। मखा मामी चाल पड़ांगे। आज्ञा लेकर लिकड़न लाग गया तो भाई प्यारे मामा श्री ने राह में रोक लिया, बोल्या भाई डट जा, मेरी बात सुणे। क्या बात है। क्या बात है, लाड है। हाँ, लाड, पूरा लाड है। कमी नहीं है लाड की। हाँ, इब तो जाण दे। तड़का नहीं बतावा है लाड है। हाँ, मैं नहीं करना, जाओ। हाँ। लाड पूरा है ना? पूरा। लाड। सूट साट बांधे तेरी भाभी ने। छुट्टी के बांध दिया इतने। अच्छा, ठीक है, ठीक है। और के? दुकान है सूटां की, अपने कोई आंट कोनी। मामा श्री ने भाई बाण का प्रतीक कसूता लाड लिकड़ लिकड़ आओ था, मन्ने खड़्या होके उजवाया, मखा मामा श्री सारा लाड खाली कर ले, पाछा खामखा गुमड़ा बन जाएगा इसका। अणते बे माम्या का साथ और भाइयां का साथ आड़े एंजॉय लेते हैं, प्रोग्राम का, पार्टी का एंजॉय लेते हैं, उसके बाद करके भाई निकल लेते हैं। सब तै पहले जाके भाई मामी ने छोड़ दे घरां, भाई मामी आड़े तै ले आती माता जी का झोला झाला ले आती है, बस सारा सौदा लेके गाड़ी में टेक देती है। मखा ठीक है मामी, बाय। कना बाय बाय, गाड़ी घर कानी मोड़ी थी, बे माता जी ने नई फरमाइश बता दी, बोल्या भाई मेरा एक झोला धरया है राजा का, बे चाल ओड़े चालांगे, बालकां तै फेटां तेरी बाट देखते। देखे कसूती ढाल। बताता हूँ माता जी ने, मखा माँ काल बम्बई जाणा, सवेरे 8 बजे जाणा। बोल्या बेटा खोवे के लाडू घाल रही है। मखा चाल, तन्ने या बात पहले क्यां तै कोनी बताई? गाड़ी का खड़े 180 डिग्री का टर्न मार दिया, बस सीधे पहुंच जाते हैं प्यारा भाई राजा घरां। भाई म्हारा मामा का छोरा अर प्यारी भावज ने बणा राखे थे भाई लाडू खोवे के। थारै याद हो भाई, थोड़े दिन पहले इन बाळकां के ब्याह में आए थे आपां, उसतै पहले भाई गोद भराई में, भाई सगाई में भी गए थे, सारे फंक्शन दिखाए थे मन्ने थारे तीन के। अर इब काल माता जी मन्ने बढ़िया समझा के भेजी थी, मखा माँ जाते गां की म्हैस तळै अर म्हैस की गां तळै ला दिए भाई, न्यू कर दे, न्यू खड़्या खूंट बाजे, इनका बुआ का यो एक काम होया करे। थमने बेरा भाई कहे पाछे तो माणस काम ने करे कोनी, माता जी ने जमा नी लाई। न्यू तै न्यू पूछता हूँ, मखा भावज बता दे किमे छोटी मोटी लाई कोन लाई? बोल्या ना, कोन लाई देवर। तो फिर हमने चलण दो भाई, समय हो गया था 5, 5:15 बजे के आसपास का। बोल्या तेरे खातर ये बांध दूं के खोवे के लाडू? मखा ना, काल तो मन्ने जाणा है, पाछे तो के करें, खामखा पड़े रहेंगे। आड़े तो भाई बाळक बच्चां ने कर देते हैं बाय बाय, निकल लेते हैं हम लोग सीधे हिसार के लिए। पर रास्ते में आ जाता लुगाई का फोन, बोल्या माणस न्यू न्यू करके अपणा पार्सल आ रहा कर्नाटक तै। अरे मखा लुगाई, तू कर्नाटक तै इसे तोळे तोळे पार्सल क्यां खातर मंगवाण लाग रही है? बोल्या माल इतना बढ़िया इनका, इतना सस्ता है, गद्दा गद्दा है, मैं के करूं? मखा ठीक है, फिर तो मंगवा लिया करे। राह में यो ट्रांसपोर्ट पड़ना था, लेकिन एक समस्या थी भाई, इन्ने मोहर चाहिए थी। मखा भाई रुझान की मोहर भेज भाई, मोहर मारूंगा उसके बाद दे देंगे, ना तो ये दे कोन डाकी। इन आड़े तो भाई स्टाफ के हाथ मोहर भिजवा दी मेरे धोरै। उसके बाद पहुंच जाता हूँ प्यारे मित्रों के पास, भाई जाते सारे भाइयों के साथ हाय हेलो करता हूँ। मखा भाई न्यू न्यू करके माल आ रहा, धरवा दो गाड़ी में। बोल्या भाई साहब घणा है माल, तो गाड़ी में तो कोनी आवै। मखा भाई यो तो खड़ा है, खसमाना बण गया, किमे तो धर दो। कि जै घणा रह जाएगा तो भाई आपां छोटा हाथी कर लेंगे और कोई रिक्शा कर लेंगे, कोई बात कोनी भाई, जितना भीतर में नुड़ा उतना नुड़ा दो थम। ना भाई, आती इंस्ट्रक्शन भाई गाड़ी में धरवा लेते, जितना भी माल आया भाई उसके बाद का माल बता देते भाई, भेज दो थम किसे सौदे में बांट दे के पेमेंट, निकल लेता हूँ मैं, पहुंच जाता हूँ सीधा रुझान पे। रुझान पै आके बड़्या था भाई, फोन आ जाता अपणे बहुत ही प्यारे छोटे भाई का भाई, जुणसा बताया था भाई, जिसने नया काम छेड़ा था सूटां का भाई, 20-25 लाख के सूट ल्याया था, उसका काम चाल्या नहीं भाई, सूट न्यू के न्यू धरे थे, 5-6 महीने हो लिए थे। बोल्या भाई साहब आ जाओ, मेरी वीडियो बणा जाओ, रासे हो जाएंगे, नहीं तो आप चले जाओगे बम्बई, फिर धरया रहेगा यो। बताता हूँ प्यारा भाई ने, मखा न्यू कहन कर भाई, स्कूटर आळा भाई भेज दे एक मेरे धोरै, जो है ना गाड़ी, हर गाड़ी के ओड़ै पार्किंग कोन पावै भाई, स्कूटर पे बैठ के आ जाऊंगा मैं। भाई ने भाई तुरंत भेज दिया एक भाई स्कूटी लेकर। देखता हूँ भाई स्कूटी की सीट कसूती ढाळ मैली कर रहा डाकी। मखा इसका कपड़ा तो मार लिया करो। बोल्या जी सामान सुमान ढोया करां इस पे। मखा लाडले भाइयो, मैं भी सामान हूँ थारे खातर भाई, किमे ना किमे काम मैं करूंगा, टेंशन ना लो भाई। उसके बाद पहुंच जाता हूँ प्यारे मित्रों के पास भाई, जाते देखा मैच देखण लाग रहे हरियाणवी में। बोल्या भाई साहब हम तो बाट देखां आप कद सी के जाओगे। मखा भाई काल सवेरे की मेरी टिकट है भाई, परसों का मैच मैं थमने बोलता पाऊंगा, टेंशन ना लो। आके भाई सूट साटां की वीडियो बना देता हूँ, उसके बाद बताते हैं प्यारे भाई। बोल्या जी जाड्यां का एक ऑफर और काढ राख्या हमने, बता दियो भाई, 1000 रुपया में तीन हुड्डी देंगे। चलो मखा ठीक है भाई, दे के भाइयां ने बहुत बहुत शुभकामनाएं भाई, निकल लेता हूँ, सीधा पहुंच जाता हूँ ग्राउंड। जाते लुगाई दिखाती है भाई, एक भाई गिफ्ट दे के गया था भाई, जोत दे के जा रहा मेरे खातर स्पेशल है। बताती है लुगाई, बोल्या अगला भाई रोज व्लॉग देख्या करता, उसने दिख गया भाई माणस कसूता दुखी हो रहा भाई, ज्यां तै स्पेशल गिफ्ट ल्याया तेरे खातर। तो धन्यवाद है भाई प्यारा भाई का इतना प्यार खातर भाई। उसके बाद हो जाता है समय 8:30 बजे का भाई, हम लोग निकल लेते हैं, पहुंच जाते हैं सीधे घरां। आते घरां भाई लुगाई न्यू बोली के कुछ खाओगा माणस? मखा माता जी भाई पूछ ले भाई, माता जी ने बता दिया। बोल्या भाई दलिया बना लो। मखा ठीक है, दलिया चढ़ा दे, तू फटाफट मेरे झोले झंडी पैक कर दे। चढ़ा के ना दलिया भाई लुगाई खोल लेती है झोले ने भाई, बार बार तोलती है भाई, घणा सामान हो जाता है भाई, 16 किलो के आसपास हो जाता है। मखा काढ दे, बाकी इसमें तो भाई 15 ही जाण देंगे। बना आधा घंटा का समय लगता है, बस सारी पैकिंग हो जाती है, नाप तोल के देख लेते हैं। उसके बाद दलिया तैयार हो गया, मखा लिया तो भाई दूध दलिया, दूध और दलिया का एंजॉय लेने लाग रहे थे भाई। आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं कुलदीप सिंह संधू, गौरव उपाध्याय, काला धनखड़, मंजीत हुड्डा, पूनम देवी फोगाट, संदीप दलाल और मोनू बेरवाल। लेकर दलिये का एंजॉय पकड़ लेते हैं अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।